बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु लेक्चर में असां कुझु सिनोनिम्स एंड एंटोनिम्स डिस्कस कंदासीं जेकी एंट्री टेस्टिस NTAs ऐं IBA जी टेस्टिस जे लाइ ऐं ख़ासि करे सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे जेके एग्ज़ाम्स आहिनि उन्हनि जे लाइ ऐं स्क्रीनिंग टेस्टिस जे लाइ तमामु इम्पॉर्टेंट आहिनि। ऐं हिन लेक्चर में असां कीअं सिनोनिम्स या एंटोनिम्स जेके आहिनि फाइंड कजनि उन्हनि क्वेश्चन्स खे सॉल्व कीअं कजे इन खे बि सिखी वठंदासीं। सो लेट्स स्टार्ट आवर लेक्चर। पहिरियों जेको क्वेश्चन आहे उहो आहे अली एंड असलम आर फ्रेंड्स। माने फ्रेंड्स जो एंटोनिम छा थींदो, अपोज़िट छा थींदो? त फ्रेंड जो अपोज़िट थींदो एनिमीज़। राइवल या फाइटर्स न थींदो, कॉम्पिटिटर्स न थींदो, इहो थींदो एनिमीज़। सो अपोज़िट ऑफ फ्रेंड्स इज़ एनिमीज़। ॿियो आहे ही लॉस्ट हिज रेस्पेक्ट एंड प्रॉपर्टी। हाणे हिन में लास्ट मतिलबु त विञाए छॾियो, हिन पंहिंजी इज़त ऐं प्रॉपर्टी विञाए छॾी। त इन जो जेको सिनोनिम थींदो उहो छा थींदो? एंटोनिम छा थींदो इन जो लास्ट जो? गॉट बैक थींदो, अचीव्ड थींदो, फाउंड या रिसीव्ड। जेका शइ विञाइबी आहे त उहा छा थींदी आहे? लॉस्ट आहे का शइ जेका हुजे, लूज़ जेको फर्स्ट फॉर्म जेकॾहिं असां चऊं, का शइ असां वटि हुजे ऐं पोइ उहा विञाइजी वञे त उहा लॉस्ट थींदी आहे। ऐं जेकॾहिं उहा वरी वापसि अचे त इहो हुनजो अपोज़िट थींदो। फाउंड हूंदो माना का शइ असां पहिरियों दफ़ो ॻोल्हियूं था, त रिस्पेक्ट या प्रॉपर्टी त ईअं को फाइंड त कोन थींदी, पोइ असां ईअं चवंदासीं त गॉट बैक। ऑप्शन ए करेक्ट आहे। शी इज़ अ श्रीव्ड जज ऑफ करेक्टर। हाणे हिते श्रीव्ड जी माना थींदी जेको आहे एस्ट्यूट। एस्ट्यूट मतिलबु जेको तकिड़ो तिखो हुजे, शार्प हुजे कंहिं बि शइ खे जज करण में, त इन जो ऑप्शन थींदो ए एस्ट्यूट। श्रीव्ड जो सिनोनिम एस्ट्यूट। शी इज़ एब्सोल्युटली राइट। हाणे एब्सोल्युटली जी माना थींदी कंप्लीटली, ऐं माना बिल्कुलु सही आहे। शी इज़ एब्सोल्युटली कंप्लीटली। अच्छा, ट्रूली न थी सघंदो छो जो उते माना हुनजी आहे राइट, वरी ट्रूली ॾेई छॾियूंसि इहो ग़लति थी वेंदो, त ट्रूली राइट त सही न आहे। ऐं इन सिनोनिम छा थींदो? ए कंप्लीटली। इट वॉज़ अ परफेक्ट डे फॉर अ पिकनिक। हाणे हिते परफेक्ट जी माना कंप्लीट न थींदी हिते, छो जो सेंटेंस जे हिसाब सां उहो हिकिड़ो परफेक्ट डे हुयो, त माना इन थींदो इट वॉज़ अ परफेक्ट डे, त आइडियल डे। हाणे हिते राइट या कंप्लीट नथो थी सघे छाकाणि त हिन सेंटेंस जे हिसाब सां जेको आहे मीनिंग थींदी आइडियल, माना सही हुयो कमुकारु करण जे लाइ। ही रीच्ड इन अ परफेक्ट टाइमिंग। हाणे हिते इन जी सिनोनिम थींदी एक्यूरेट। हाणे हिते बि कंप्लीट माना न थींदी छाकाणि त हू बिल्कुलु सही टाइम ते पहुतो, एक्यूरेट टाइमिंग ते। टाइमिंग एक्यूरेट हूंदी आहे न, एग्ज़ैक्ट टाइमिंग। ही इज़ अ ग्रेट स्कॉलर। ऐं स्कॉलर जी माना थींदी आहे लर्नड पर्सन, जेको आलिम हुजे, कंहिं हर शइ में माहिर हुजे। एजुकेटेड नथो थी सघे, ऐं एजुकेटेड मां जंहिंमें सिर्फ़ु जंहिं वटि तइलीम हुजे त हुनखे एजुकेटेड चवंदा आहियूं, ऐं कोई जेको जेकॾहिं पढ़ी रहियो आहे त उहो स्टूडेंट हूंदो आहे। सो लर्नड मीन्स स्कॉलर। उन खां पोइ ही हैज़ बिन वर्किंग ऑल द डे, ही सीम्स एग्ज़ॉस्टेड। एग्ज़ॉस्टेड मीन्स थकल, त इन जो सिनोनिम थींदो ही सीम्स टायर्ड। एंटोनिम्स आहिनि। स्प्रिंग जो एंटोनिम छा थींदो? स्प्रिंग जो एंटोनिम थींदो फॉल। ऑप्शन डी करेक्ट आहे। स्प्रिंग जो एंटोनिम ऑटम न थींदो छाकाणि त ऑटम बि हिकिड़ी जेका मुद्दा आहे, पर उहो हुनजो अपोज़िट कोन्हे स्प्रिंग जो। स्प्रिंग जो अपोज़िट आहे फॉल। हिकिड़ी स्प्रिंग उहो मौसम आहे जंहिंमें गुल फुटंदा आहिनि या ॿूटनि जा पन जेके आहिनि उहे सावा थींदा आहिनि। फॉल उहा मौसम हूंदी आहे जंहिंमें उन्हनि जा पन जेके आहिनि उहे किरी पवंदा आहिनि। सो हिन जो एंटोनिम थींदो डी। ही हैज़ बिन वर्किंग ऑल द डे, ही सीम्स एग्ज़ॉस्टेड। हिते हाणे हिन जो पहिरियां ॻोल्हणो हुयो असांखे सिनोनिम, हिन वक़्तु असांखे हिन जो एंटोनिम ॻोल्हणो आहे। त एग्ज़ॉस्टेड जो मतिलबु आहे जेको थकिजी पियो हुजे, जंहिंजी एनर्जी लूज़ थी वई हुजे, त हाणे हिन जो एंटोनिम थींदो एक्टिव। हू थकल ऐं ही एक्टिव, पुरजोश। होपफुल, यू मेड मी होपफुल। होपफुल जो एंटोनिम थींदो होपलेस। अनहोपफुल न थींदो, या फियरफुल या फियरलेस न थींदो। होपफुल त होपलेस। जॾहिं बि सफिक्स फुल हुजे त उनजो जेको एंटोनिम हूंदो आहे उहो लेस सां, उनजी ॿिए वर्ड में लेस हूंदो आहे मतिलबु। त फुल जो अपोज़िट लेस, ईअं सम्झो सिंपल। शार्प जो अपोज़िट छा थींदो? ब्लंट। शार्प जो मतिलबु हूंदो आहे तिखो,
and blunt mana mudu. So this is a sharp knife, it's blunt. In early days machinized agriculture was unknown. Early जो antonym छा थींदो new. So this was our lecture about synonyms and antonyms, and we will also have other lectures about this topic. Stay connected, subscribe to our channel. See you in the next video.